जबरदस्त गाना पति पत्नी के ऊपर जौन पावर स्टार पवन सिंह नया ट्रेंड कइले बड़ वही ट्रेंड में एक और गाना शामिल होके जा रहल बा जौन गाना का नाम बा सड़िया ए जान। पावर स्टार पवन सिंह के नया गाना जौन की वंडर वर्ल्ड भोजपुरी यूट्यूब चैनल पे रिलीज हुई, सिर्फ कमिंग सून डाल के पोस्टर जारी कर दिए गई। आप लोग पोस्टर देख रहल बा जिसमें पावर स्टार पवन सिंह के उहे जोड़ीदार दिख रहल बा जौन की रंगबाज राजा में अभी लास्ट में देखे के मिली है। इनका नाम है खुशी तिवारी। जी भैया खुशी तिवारी रंगबाज राजा जौन गाना आई रहे पवन सिंह के ओ गाना में देखे के मिला रही उहे एक गाना में आप लोग के देखे के मिली है। लेकिन इ चैनल बा वंडर वर्ल्ड भोजपुरी पे जौन गाना के नाम बा सड़िया ये जान बैक टू बैक धमाका कर रहल बड़े। अभी शहरी गाना जुबान से उतरले नहीं के एक और धमाका होके जा रहल बा पावर स्टार पवन सिंह के। बाकी हिंदी और बॉलीवुड के प्रोजेक्ट पर काम चल रहल बा, जल्दी ही बड़ लेवल के धमाका भी होके वाला बा। लेकिन भोजपुरी दर्शक खातिर बिहार यूपी खातिर एक और गाना ले आके रख दिले बड़े हमनी के पावर स्टार टीआरपी किंग है। और ये पोस्टर पे खास बात बा के पीछे टीआरपी किंग लिखल गइल बा, पावर स्टार पवन सिंह टाइटल में लिखल गइल बा। और इस गाना में भी खुशी कक्कड़ गइले बाड़ी। रंगबाज राजा गाना रहे, अब राजा रंगबाज रहे के रंगबाज राजा रहे, रंगबाजे राजा रहे, ओमे खुशी कक्कड़ और खुशी तिवारी दोनों आदमी के जोड़ी रहे। इस गाना में भी खुशी तिवारी और खुशी कक्कड़ ही काम कइले बालो जी भैया। और एमे आशुतोष तिवारी ये गाना के भी लिखले बाड़े, प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बाड़े, आशु प्रियांशु के जोड़ी बाटे। वीडियो डायरेक्टर और कोरियोग्राफर हुए सनी सोनकर जी और गोल्डी जायसवाल जी बालो। मतलब ये हुए पुरान जो उनका टीम बा, जो उनका टीम चल रहा बा, सुपर डुपर हिट दे रहा बा इनका टीम, सेम पूरा टीम मिलके काम किले बा। और ये गाना पीकेएस डिजिटल के माध्यम से आ रहा बा, वह सब डिजिटल देख रहा बड़े। बाकी सब मिला के पूरा टीम जबरदस्त बा, बवाल टीम बा। पावर स्टार पवन सिंह के नया गाना सड़िया ये जान आ रहा बा, कितना बेकरार बनी जा।